गोड़ लागतनी हम है बेबी बुआ। गोड़ लगतनी हम किरण बुआ। दर्शक लोग फिर जीवन के सच्चाई हमनी के लेके आ गइल बनी सन रउआ लोग के सामने। ई देखी सुंदर शरीर ऐसन बा कि एमे हर शौक श्रृंगार सब होता, लेकिन ई सुंदर शरीर के एक दिन त्याग करे के बा, जाए के बा छोड़ के। लेकिन ओकरे बावजूद भी लोग अपन लागत केकरा से का करी, का धरी, का छीनी, सब यही में लागल बा। लेकिन ई छोड़ा ना का करबू, दुनिया के ये सच्चाई बा। सारा लोग ये काम कहेला हुए आ करेला हुए। कहे के सब कोई कहेला जब हम ना करे करेला हुए। आ जब ऊपर जाए तब ओकर सच्चाई पता चली कि तू का कोके आइल बड़ा। ओजा झूठ साच ना मिली, जौन एजा झूठ साच के तमाशा बा। केहू की एक मार दी, काट दिया, कोई जम ना की कहले, लेकिन ओजा सब लिखाइल बा भगवान के लगे। आ वो भगवान के अदालत में ओजा झूठ साच कुछ नहीं के। जौन रउआ कहले बनी तौन ओजा काला चिट्ठा सब भगवान खोल के रख दिए। तब चल ना जैसन कहले बा आदमी ओकरा भुजा के ऊपर काटे के बटे। तो चल एकरा के सामने रख दिया के जरिए। चल आइजा से कुछ लेके नहीं खे जाए के, सब यही जा छोड़ के चल जाए के बा। आ खाली हाथ फुआ हमनी के जाए के बा। तबो देखा 2 दिन के जिंदगी में लोग कैसन एक दूसरा के प्रति द्वेष भाव रखले बा। तो दर्शक लोग के बतावल जाओ जे ना, ई सब कुछ नहीं के, सब यही जा रह जाई आ सब हाथ पसर के चल जाए के बा, कुछ नहीं के लेके जाए। लोग के ई सब बुझात नहीं के आजकल के लड़का सन के जे ई बोली सच्चाई का बा। तो पहिलका लोग के बुझात रहे तो करत रहे। अब के लोग के चला नहीं के बुझात, हमनी के तनी ये कीर्तन के जरिए बता दिया। हाँ चलो बताओ जाओ दर्शक लोग। हाथ छूछे खोइछा छूछे केहू नाही बात पूछे। हाथ छूछे खोइछा छूछे केहू नाही बात पूछे। एकिया हो रामा नियारा नहीं हरा दूरी हो गईले हो राम। एकिया हो रामा नियारा नहीं हरा दूरी हो गईले हो राम। दर्शक लोग में नैहर ससुरा वाला नहीं खे, ई कंठ प्राण कहत रहे, प्राण कहत रहे। अब का कहत रहे ई और लोग सुनी, आगे सुनाओ तनी सब। कंठ से निकलले प्राण आंगना में ठाड़ी भइले। कंठ से निकलले प्राण आंगना में ठाड़ी भइले। एकिया हो रामा गुरु में मंदिर निरे खेले हो राम। एकिया हो रामा गुरु में मंदिर निरे खेले हो राम। एही मंदिरिया में आता सुख कइले हो रामा। रे मंदिरिया में आता सुख कइले हो रामा। दर्शक लोग ई मंदिर ना, ई शरीर ह। आ ये शरीर में कितना सुख कले ई प्राण कहत रहे। आ देखी लोग अपन कैसन बयान करते रहे दुख अपन, वो हमनी के लोग के ई गीत के माध्यम से सुनावत तनी सन। एही रे मंदिरिया में आता सुख कइले हो रामा। एकिया हो रामा एही रे मंदिरिया योगिया लागेला हो राम। एकिया हो रामा एही रे मंदिरिया योगिया लागेला हो राम। अब ई कंठ जब जात रहे आग लाग गइल, देखत रहे जे जा कुछ नहीं खे प्राण, तब जाता रहे भगवान के यहाँ दौड़ के जाता रहे जे जाता हमार सब बाल बच्चा हमरा के जरा दिलक। तो भगवान के लगे जाके ई प्राण देखी का विनती करता रहे। ई बाबा सुनी। सोने के चौकिया चढ़ी बैठे राजा रामचंद्र। सोने के चौकिया चढ़ी बैठी राजा रामचंद्र।
एकिया हो राम पूछे लगले आगिला कमाइनु हो राम एकिया हो राम पूछे लगले आगिला कमाइनु हो राम का तू दाना कैला का तू पूना कैला का तू दाना कैला का तू पूना कैला एकिया हो राम केतना तू तीरथ भरमल बड़ो हो राम एकिया हो राम केतना तू गैया दाना कैले बड़ो हो राम एकिया हो राम केतना अपना गुरु जी जे भवले बड़ो हो राम एकिया हो राम केतना तू गुरु जी के जे भवले बड़ो हो राम। भगवान के पास गइले तो भगवान पूछा तरह कि का कइले बड़ो ऊ हमनी बताओ तो अब तो हो जाए तो कुछ कइले नहीं खन तब वो जा का बताओ सो जा तो झूठ बोल भी ना खन सकत ऐसे कि वहाँ तो जौन कइले बड़े तन पहले ही लिखल बा तब अब झूठ तो बोली है ना। तब देखी प्राण का कहत रहे भगवान से ना हम दान कइनी ना हम पूना कइनी एकिया हो राम ना हम तीरथ भरमल बनी हो राम एकिया हो राम ना हम गैया दाना कैले बनी हो राम एकिया हो राम ना अपना गुरु जी के जे भवले बनी हो राम एकिया हो राम ना अपना गुरु जी के जे भवले बनी हो राम। भगवान तब का कहतनी जब कहत रहे जे हम तो कुछ दान पुण्य कैल ही नहीं की तब भगवान देखी का वजह सजाए देतनी एकिया हो राम नरक में दिहाले ढके ननो राम एकिया हो राम नरक में दिहाले ढके ननो राम एकिया हो राम जैसन कइला ओइसन भोग हो राम एकिया हो राम जैसन कइला ओइसन भोग हो राम। रउआ लोग के गीत कैसन लागल निर्गुण हमनी के आपन सुझाव भेजम लगन कमेंट और शेयर करम लोगिन ताकि हमनी के जौन भी गलती सही भई लोग के ओकरा के हमनी के सुधार करिसन आ दर्शक लोग आपन नेह और स्नेह ऐसे ही बनौले राखी लोगिन। नमस्कार। नमस्कार।